जोहार। तो आज हम आदिवासी छात्र सन्था बाक्सा जिला कमिटी से बहुत बहुत खुशी है। काहे कि आज যেহেতু দ্রৌপদী মুর্মু যেহেতু आज हमी के भारत के प्रथम नागरिक राष्ट्रपति हिसाबे आज हमी के भारत में যেহেতু बीजेपी के नेतृत्व से आज हमीन पाली से लगिन आदिवासी हुई के हमरे बहुत खुशी है। और बीजेपी सरकार के, विशेष करके सेंट्रल बीजेपी के सेंट्रल सरकार के हम खूब धन्यवाद देवाती। साथ में आसाम सरकार के भी हमें धन्यवाद देवाती। काहे कि आज हमीन के आसाम में, भारत में आदिवासी के लेकर के आदिम के मान मनोमान बहुत माने खराब है। आदिवासी कहें होले जंगली बोल के कहें, आदिवासी कहाल से उमन के बगानिया कहेना, आदिवासी कहाल से उमन के विभिन्न नाम लेके नामाकरण करल जाएला। तो से लगी नहीं যেহেতু हमी के मुर्मू डांगरनी के नेतृत्व में যেহেতু आज राष्ट्रपति हिसाबे जे प्रतिनिधि पालक भारत के हमीन के जो संविधान अनुसार से लगिन हमीन बीजेपी के और बीजेपी से जितना माने एमएलए मिनिस्टर है, उमन के बहुत बहुत धन्यवाद। साथ में हमीन आह्वान करीला जे सच्चेगेर যদি बीजेपी सरकार যদি आदिवासी के যদি उन्नति पथ में लेके खोजाते বা आदिवासी के যদি सच्चेगेर उन्नति करे खोजाते होले, आसाम में जैसे कि भारत के विभिन्न जगह में आदिवासी मान स्वीकृति पहा एसटी बोल के, जनजातिकरण बोल के, लेकिन हमी के आसाम में जेठो मूल दाबी लगे, जेठो आदिवासी के मूल दाबी लगे, हम आह्वान करा थी बीजेपी सरकार के जे आसाम के आदिवासी मान के थोड़े देखो। যেহেতু आदिवासी मान आसाम में आसामी हुई के हमें बहुत पिछ पड़ा है, तो आदिवासी के যদি এই জনজাতিকরণ যদি हमी के कारी, हमी के एसटी प्रदान करी, हमी যেহেতু गोटे भारत में आसाम के उत्तरांचल के विभिन्न राज्यों में हमी एसटी के, लेकिन हमी के आसाम में आदिवासी हिसाबे বা एसटी हिसाबे स्वीकृति নাই দে। তো অনুরোধ করিল বা আমি আহ্বান করিলা বিজেপি সরকার के যে যদি ই জাইত के যদি উন্নতি কারেক যদি सरकार चाहेला হলে অতি শীঘ্রে মানে ই আবেগ इलेक्शन के आगे आगे মানে आदिवासी मान के যদি জনজাতি एसटी দিবি হলে हमीन भाबबाई যে ई बीजेपी सरकार हमी के सबसे उन्नति पथ लेके खोजाते। साथ में आदिवासी के जो समस्या है, जैसे कि बागान के मजूरी, आज हमी के आयोमान आबामान हमी के मजूरी 205 টাকা পাওয়ায় না और बहुत जगह 200 से कमती पाएन। তো যদি आदिवासी मान के যদি উন্নতি যদি চাহাতে सरकार হলে आदिवासी मान के যেঠো वेज एक्ट के मते যেঠো 351 টাকা যেঠো पावेक लागेला, ओके बीजेपी सरकार जान। बीजेपी सरकार के हमें आह्वान कराती, যদি हमें उन्नति चाहते होले बीजेपी सरकार आदिवासी के जितना बागान में काम करें से मान के जन मान के मजूरी बढ़ाए दो लगिन बोले अनुरोध कराती। साथ में हमी के बहुत ऐसा समस्या है जे आदिवासी अंचल में शिक्षा दीक्षा ऐसा बहुत माने समस्या है। तो हमें आह्वान कराती ई आज करी खुशी के दिन में हमें दुख भी प्रकट कराती जे आसाम में हमी के आदिवासी मान के যেটা মূল দাবি है जनजातिकरण से के हमें आह्वान कराती। हेमंत विश्व शर्मा साहब के कहा थी, যদি हमी के मुर्मू डांगरी के যদি एक ठो बढ़िया देवे पारलाक आसाम में, যদি हेमंत विश्व शर्मा যদি चाही जे ई जय उन्नति करबो बोल के होले निश्चय माने जनजातिकरण हुई बोल के मैं आशा करीला। तो इतने कही के मैं बीजेपी सरकार के और आह्वान करीला और धन्यवाद दिला जे हमी के जनगोष्ठी जे जाइत के दूसरा जाइत मान পিছ দেখে না বা দাবায় দেখে না বা বিভিন্ন नामाकरण करे ना, उ नामाकरण से आज हमी ऊंचाई जगह में हमी के जगह दिला लगिन बीजेपी सरकार के बहुत बहुत धन्यवाद। नरेंद्र मोदी को बहुत बहुत धन्यवाद देके सब मन के जोहार। माता की जय, माता की जय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू की जय, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू की जय। भारत के प्रधान नागरिक की जय, प्रधान नागरिक की जय। वंदे वंदे वंदे।